Dear students, Assalamu alaikum. Allahumma salli ala Muhammadin wa alihi wa itratihi bi'adad kulli ma'lumin laka. BS English Communication Skills Semester 2. आज का टॉपिक है Expressing Personal Feelings. The students of universities and colleges have to express their feelings about their subjects, topics, ideas, philosophies and theories. कॉलेज और यूनिवर्सिटियों के तलब इल्मों को अपने जज्बात का इजहार करना होता है किसी मज़मून पर, किसी मौजू पर, किसी तसव्वुर पर, किसी फ़लसफ़े पर और कुछ थियोरीज पर. They might be afraid of sharing their feelings. वो डरे होते हैं कि वो अपनी फीलिंग्स का इजहार कैसे करें. However, hiding feelings can lead to anxiety, depression, discontent and even physical unhealthiness. ताहम जब अपने जज्बात का इजहार आप नहीं करते तो इससे आपको परेशानी, इज़्तिराब, बेचैनी और जिस्मानी बीमारी का भी सामना करना पड़ सकता है. It can also cause problems with our grades. ज़ाहिर है कि जब आप अपने टीचर के सामने क्लास में अच्छी प्रेजेंटेशन नहीं दे पाएंगे या अपनी फीलिंग्स का इजहार नहीं कर पाएंगे तो आपको अच्छे ग्रेड्स भी नहीं मिलेंगे. लर्निंग टू एक्सप्रेस आवर फीलिंग्स विल हेल्प अस टू बिकम मोर सेल्फ अवेयर. अगर आप अपनी फीलिंग्स का इजहार करना सीख लेंगे तो सबसे बड़ी इसका फ़ायदा ये होगा कि आप अपने आप से आगाह हो जाएंगे. इट गिव्स फीडबैक to our teachers that we have grasped a certain subject thoroughly and it will win good grades. देखें, इससे आपके टीचर्स को भी फीडबैक जाएगा जब आप अपनी फीलिंग्स का, जज्बात का इजहार अच्छी तरह से कर पाएंगे कि आपने एक मौजू या एक मजमून या एक टॉपिक जो है उसको बहुत अच्छी तरह सीख लिया है और इससे ज़ाहिर है कि आपके ग्रेड भी अच्छे आएंगे. बेटे, अब आपको मैं बताऊंगा कि ये कुछ टेक्निक्स हैं जिनसे हम अपनी फीलिंग्स का इजहार बड़े शानदार अंदाज में कर सकते हैं. सबसे पहले है लर्न द वोकैबुलरी ऑफ फीलिंग्स. इसका मतलब है कि आपने अपनी फीलिंग्स का इजहार करने के लिए वोकैबुलरी सीखनी है कि कैसे आप कौन कौन से वर्ड्स यूज़ कर सकते हैं आप अपनी फीलिंग्स का इजहार करने के लिए. जी, it can be hard to express what we are feeling when we don't have the words to do so. अब देखें, ये बड़ा मुश्किल हो जाता है हमारे लिए अपने जज्बात का इजहार करना जब हमें मुनासिब अल्फाज ना मिल रहे हों. We should try to learn words that make our feelings as specific as possible. कि हमें ऐसे अल्फाज सीखने चाहिए जिनकी मदद से हम अपने जज्बात को बिल्कुल मुख्तसर करके और टू द पॉइंट लोगों तक पहुंचा सके. फॉर एग्जाम्पल, इंस्टेड ऑफ सेइंग, मिसाल के तौर पर ये कहने के बजाय गुड विच इज़ वेरी जनरल, ये तो आम सा एक्सप्रेशन है. यूज वर्ड्स लाइक, हमें ऐसे अल्फाज इस्तेमाल करने चाहिए जॉयफुल, फॉर्चुनेट, एप्रिशिएटिव और इलेटेड. ये एक्सप्रेशंस जो हैं ये आपके फीलिंग्स को खूबसूरत अंदाज में और माहिराना अंदाज में इजहार करने का मौका दे रहे हैं. कन्वर्सली, इसके बरक्स, इंस्टेड ऑफ सेइंग यू फील बैड, आप ये मत कहें कि मुझे बुरा लग रहा है. से यू फील इरिटेटेड, आप कहें मैं इरिटेट हो रहा हूँ, मैं परेशान हो रहा हूँ. अनसर्टन, मुझे इसके बारे में यकीन नहीं है. डिस्करेज, बड़ी मायूसी हुई. और रिजेक्टेड, या मैं इसको रिजेक्ट करता हूँ. जी बेटे, इसके बाद है यूज आई स्टेटमेंट्स व्हेन एक्सप्रेसिंग योर फीलिंग्स टू समवन एल्स. जब आप किसी और के सामने अपनी फीलिंग्स का, जज्बात का इजहार कर रहे हो, आई स्टेटमेंट्स आर पावरफुल. तो आई स्टेटमेंट्स बहुत शानदार होती हैं, जानदार होती हैं, बिकॉज दे प्रमोट कनेक्शन, क्योंकि इनसे राब्ता जो है उसको तकवीत मिलती है. एंड डोंट मेक द अदर पर्सन फील एट फॉल्ट, और दूसरा शख्स जो है वो ये महसूस नहीं करता कि वो गलती पर है जिससे आप मुखातिब होते हैं. सेइंग समथिंग लाइक, अगर आप ऐसा कहें कि यू मेक मी फील, कि आपने मुझे ये सोचने पर मजबूर किया. conjures blame and guilt on behalf of the person you are speaking with.
تو اس کا مطلب یہ ہے کہ آپ جس شخص سے گفتگو کر رہے ہیں آپ نے اس کو بلیم کیا ہے یا اس کو یہ احساس دلایا ہے کہ بھائی آپ کی وجہ سے میں یہ کہنے پر مجبور ہوا ہوں. reframe your statement by saying, بلکہ آپ نے یہ کہنا ہے I feel, میں محسوس کرتا ہوں. I statements have 3 parts. دیکھیں I statements جو ہوتی ہیں ان کے 3 حصے ہوتے ہیں. the emotion, جذبات کا اظہار کرنے کے لیے, the behavior, رویے کا اظہار کرنے کے لیے, and the why, اور لفظ why جو ہے اس کا اظہار کرنے کے لیے. when you use the I statement, جب آپ I statement کا استعمال کر رہے ہوتے ہیں, say a compound sentence like this, تو آپ ایک ایسا سینٹینس بنائیں جس میں 2 clauses شامل ہوں یا 3 clauses شامل ہوں. مثال کے طور پر I feel angry when you argue with me about my job because it undermines my intelligence. اب یہ ایک کمپاؤنڈ سینٹینس ہے اور جس کے اندر I statement موجود ہے, جس میں why کا بھی اظہار کیا گیا ہے, بیہیویئر بھی دکھایا گیا ہے اور ایموشن جو ہے اس کا بھی اظہار کیا گیا ہے. جی بیٹے نیکسٹ ہیڈنگ ہے ہماری how to initiate a conversation about your feelings with others, کہ آپ نے کیسے آغاز کرنا ہے اپنی گفتگو کا کہ آپ کیا فیل کرتے ہیں اور کیسے آپ نے اپنی فیلنگز دوسروں تک پہنچانی ہے. Deciding how to start a discussion about our feelings with others can be a difficult task. کہ یہ فیصلہ کرنا کہ ہم اپنی گفتگو کا آغاز کر رہے ہیں اور دوسروں کو ہم اپنی جذبات کے بارے میں بتا رہے ہیں, یہ ایک مشکل کام ہے. While talking with someone about our feelings, جب ہم کسی شخص سے گفتگو کر رہے ہوتے ہیں, اسے اپنی جذبات کے بارے میں بتا رہے ہوتے ہیں, we should always start with positivity. تو ہمیں اپنی گفتگو کا یا جذبات کے اظہار کا آغاز جو ہے وہ مثبت انداز میں کرنا چاہیے. by saying nice things about the topics, تو جو ٹاپکس آپ کو دیے گئے ہیں آپ ان کے بارے میں اچھی بات کریں, کہہ دیں کہ یہ ٹاپک بڑا شاندار ہے, مجھے اس میں بڑی دلچسپی محسوس ہوئی ہے, اس کی بہت امپورٹنس ہے. آئیڈیاز اینڈ پروفیسرز, اسی طرح آئیڈیاز کے بارے میں بات کر سکتے ہیں. اسی طرح آپ اپنی بات کا اظہار پروفیسرز کی تعریف سے کر سکتے ہیں کہ سر آپ نے اس پریزنٹیشن کو پریپیئر کرنے میں میری بہت ہیلپ کی ہے, اس ٹاپک کے بارے میں جو میری بہت ساری ایمبیگوٹیز تھی وہ آپ نے دور کرنے میں میری ہیلپ کی ہے. Then bring up how you feel using I statements and be as honest as possible. پھر آپ اپنی گفتگو کا آغاز جو ہے وہ I statement کرتے ہوئے کریں اور اپنی گفتگو میں جتنا بھی آنیسٹ رہ سکتے ہیں آپ رہیں. آنیسٹ رہنے کا مطلب یہ ہے کہ آپ ٹرولی اور آنیسٹلی اپنی بات کا اظہار کریں. فار ایگزامپل say something like, آپ کہہ سکتے ہیں I am a bit nervous about talking about this, کہ میں تھوڑا سا نروس ہو رہا ہوں اس موضوع پر گفتگو کرنے کے لیے, بٹ آئی وانٹ ٹو بی اوپن ود یو, لیکن میں چاہتا ہوں کہ میں سب کچھ اپنے بارے میں آپ کو بتاؤں. یہ آنیسٹی ہے. آپ ایسے کہیں گے آئی فیل, میں محسوس کرتا ہوں. آگے ان اے پروفیشنل سیٹنگ, اگر آپ کسی پروفیشنل جگہ پر بیٹھے ہیں, اسٹارٹ دا کنورسیشن بائی بینگ آنیسٹ, ڈائریکٹ اینڈ پازیٹیو. تو آپ اپنی گفتگو کا آغاز کریں گے بڑی ایمانداری سے, بڑے ڈائریکٹلی اور بڑے پازیٹیو انداز میں, مثبت انداز میں. فار ایگزامپل say something like, ایسے کہیں I really appreciate all of the hard work you are doing, کہ بھئی میں تعریف کرتا ہوں آپ لوگوں کے ہارڈ ورک کی جو آپ کر رہے ہو. اس کے بعد let the conversation be organic, کہ گفتگو جو ہے وہ to the point رہے. جس موضوع پہ آپ بات کر رہے ہیں بس اسی موضوع کے ساتھ آپ نے ڈٹے رہنا ہے, ادھر ادھر نہیں جانا. and don't get upset or offended by the person's response. اور جب آپ پریزنٹیشن دے رہے ہیں تو آپ کے کلاس فیلوز اگر کوئی جیسچرز دے رہے ہیں, نیگیٹو جیسچرز دے رہے ہیں, آپ کو محسوس ہو رہا ہے کہ انہیں پسند نہیں آ رہی آپ کی باتیں, تو آپ نے اپسیٹ نہیں ہونا یا ناراض نہیں ہونا ان کے رسپانس کو دیکھتے ہوئے. یہ بیٹا اس کے بعد کمیونیکیٹ ٹو ادرس کلیئرلی, کہ جب آپ دوسروں سے گفتگو کر رہے ہوں تو آپ کی گفتگو میں کلیئرٹی ہونی چاہیے. کمیونیکیشن از کریٹیکلی امپورٹنٹ ٹو دا ایکسپریشن آف فیلنگس. دیکھیں کمیونیکیشن بہت اہم ہے فیلنگس کا اظہار کرنے کے لیے. چوز اے ٹرسٹڈ گروپ آف لوڈ ونس ٹو شیئر یور فیلنگس ود, کہ آپ انتخاب کریں ایسے لوگوں کے سامنے جن پہ آپ ٹرسٹ کرتے ہیں, جو آپ کے بڑے قریبی ہیں,
क्लास के अंदर भी आपका एक मखसूस ग्रुप होता है जिसके साथ आप बड़ा इजी फील करते हैं। जब आपने अपने उस ग्रुप के सामने कन्वर्सेशन करनी हो या फीलिंग्स का इजहार करना हो तो आपको हेजिटेशन नहीं होती। तो आप ऐसे ग्रुप का इंतखाब करें, पहले उनके साथ आप अपनी फीलिंग्स का इजहार कर लें, फिर आप पूरी क्लास के सामने या अपने टीचर के सामने अपने किसी भी मौजू पर आप क्या फील करते हैं उसका इजहार कर सकते हैं। As you are talking, be as clear as possible by using your vocabulary of feelings and I statements. कि I statements का यूज़ करें और जो फीलिंग्स को इजहार के लिए आपने vocabulary सीख रखी है उसको इस्तेमाल करें और उस vocabulary की मदद से अपने जज्बात का इजहार करें। If you are sharing how a situation made you feel, कि अगर आप ये बात शेयर कर रहे हैं कि एक सिचुएशन से आपको कैसा फील हुआ, क्लियरली डिस्क्राइब द सिचुएशन, तो आप उस सिचुएशन को बड़े वाज़ेह अंदाज में बयान करें एंड द रिजल्टिंग फीलिंग्स, और उस सिचुएशन से आपकी क्या फीलिंग्स थी उसका भी इजहार करें। योर टीचर्स एंड फेलो स्टूडेंट्स विल लिसन एंड वैलिडेट योर फीलिंग्स। जब आप किसी सिचुएशन के बारे में अपने जज्बात का इजहार कर रहे होंगे तो आपके जो क्लास फेलोज हैं या आपके टीचर्स जो क्लास में बैठे आपको ऑब्जर्व कर रहे हैं वो आपकी उस पॉइंट को वैलिडेट करेंगे और कहेंगे कि ठीक कहा जा रहा है। बेटा आगे है, सराउंड योर सेल्फ विद अ ट्रस्टेड एंड पॉजिटिव पीपल, कि अपने आप को ऐसे लोगों की कंपनी में रखें जो जिन पे आपको बहुत एतमाद है और जो बड़े पॉजिटिव लोग हैं, मस्बत लोग हैं। एज सोशल ह्यूमंस वी टेंड टू मैच द टोन ऑफ द सिचुएशन। हम सोशल ह्यूमंस है ना, हम लोगों के साथ मिलजुल कर रहते हैं, हम अकेले नहीं रहते। तो हमने देखना है कि हमारी किसके साथ बनती है, कौन पॉजिटिव शख्स है। अगर आप अपने आप को पॉजिटिव शख्स की कंपनी में रखेंगे तो आपके अंदर भी पॉजिटिविटी डेवलप होगी। The friends with whom you choose to surround yourself will provide the environment in which you either succeed or don't. कि आपने जिस कंपनी का इंतखाब किया है वही कंपनी आपको, कंपनी दोस्तों की, क्लास फेलोज की, वही आपको कामयाबी या नाकामी की तरफ ले जाएगी। अगर अच्छे लोगों का इंतखाब कर लिया तो वो आपको आपके हर सब्जेक्ट में, हर पीरियड में, हर मौजू पर आपकी हेल्प करेंगे, और अगर आपने बुरे लोगों की कंपनी का इंतखाब किया तो वो आपको पढ़ाई से दूर कर देंगे। इफ़ यू हैव अ सॉलिड ग्रुप ऑफ फ्रेंड्स, अगर अच्छा ग्रुप है फ्रेंड्स का, यू विल फील मोर एट ईज टू एक्सप्रेस योर ट्रू फीलिंग्स विद देम, तो आपको परेशानी नहीं होगी, आप बड़े खुल के उनके साथ अपनी फीलिंग्स का इजहार कर लेंगे। चूजिंग द राइट फ्रेंड्स कैन बी अ लॉन्ग ट्रायल एंड एरर प्रोसेस। दोस्त देखिए, दोस्त बनाना एक बड़ा मुश्किल मरला है। हम ट्रायल करते हैं, एक शख्स हमारी कंपनी में आता है, हम देखते हैं कि ये कैसा है, क्या ये देर पर हमारे से चल पाएगा, क्या ये पॉजिटिव माइंड का है। अगर उसमें ये सारी खूबियाँ हों तो फिर हम उसको आगे कंटिन्यू रखते हैं एज अ फ्रेंड, लेकिन अगर उसमें हमें ऐसी खूबी नज़र ना आए तो फिर हम उससे जल्द वगैरह पा लेते हैं। चूज फ्रेंड्स हू इंस्पायर। मशवरा ये है कि ऐसे दोस्तों का इंतखाब करें जो आपको इस बात पर उभारें, उकसाएं, रजामंद करें। कभी मेहनत करनी है, जो आपको सपोर्ट करें। आपको कोई सब्जेक्ट नहीं आ रहा, किसी बात की समझ नहीं आ रही, तो आपको वो समझाएं, अपलिफ्ट, आपको ऊपर लेकर आए, एंड एनर्जाइज यू, और वो आप में एनर्जी पैदा करें कि भाई ढीले नहीं होना, कमज़ोर नहीं पड़ना, उताना नहीं है, बेजार नहीं होना। तो ऐसा दोस्त जो है यकीनन आपके लिए कामयाबी की गारंटी साबित होगा। इसके बाद है बेटा, सीक प्रोफेशनल हेल्प इफ यू आर स्ट्रगलिंग विद एक्सप्रेसिंग योर इमोशन। अगर आपको अपने जज्बात का इजहार करने में मसला दरपेश है या परेशानी है तो बेटे फिर हम क्या करेंगे, हम प्रोफेशनल लोगों से हेल्प ले लेंगे। कि ऐसे लोग जो बड़े एक्सपर्ट हैं अपनी फीलिंग्स का इजहार करने में, उनमें कोई लुकनत नहीं है, वो किसी भी मजमे के सामने खिताब कर सकते हैं। तो हम ऐसे लोगों से टिप्स लेंगे, हम उनसे सीखेंगे कि हम ये स्किल कैसे हासिल कर सकते हैं। देयर इज़ नथिंग रॉन्ग विद अस इफ़ वी आर स्ट्रगलिंग टू एक्सप्रेस आवर फीलिंग्स। घबराना नहीं है कि अगर आप अपनी फीलिंग्स का इजहार नहीं कर पा रहे तो कोई बहुत बुरा काम हो गया आपसे, नहीं, ये एक आर्ट है, हम सीख सकते हैं इसको। We might need to see someone who is trained to talk about feelings and help us express our own. हमें ज़रूरत ये है कि हम एक ऐसे शख्स को देखें जो ट्रेंड है, जो अपनी फीलिंग्स का इजहार कर सकता है और हमें भी सिखाए कि हमने कैसे अपनी फीलिंग्स का इजहार करना है। We might need guidance from a professional to not only express our feelings but also
get at the root of why we cannot express our feelings. ہمیں ایک پروفیشنل بندے سے رہنمائی چاہیے جو نہ صرف ہمیں یہ سکھائے گا کہ ہم نے اپنے جذبات کا اظہار کیسے کرنا ہے، بلکہ وہ ہمیں یہ بھی بتائے گا کہ ہم کیوں اپنے جذبات کا اظہار نہیں کر پا رہے۔ Our teachers and fellow students can be very helpful in this regard. اس معاملے میں ہمارے اساتذہ، ہمارے پروفیسرز اور ہمارے اسٹوڈنٹس جو ہیں وہ اچھے لائک اسٹوڈنٹس، بریلینٹ اسٹوڈنٹ، ہارڈ ورکنگ اسٹوڈنٹس، وہ آپ کو اس معاملے میں ہیلپ کر سکتے ہیں۔ فائنل تھاٹس یا کنکلوژن، ایکسپریسنگ فیلنگز از این آرٹ۔ بیٹے جذبات کا اظہار کرنا بھی ایک فن ہے، وچ میکس اس این ایکسپرٹ اسپیکر۔ اگر ہم اس فن کو سیکھ لیں تو ہم بڑے اچھے مقرر بن جائیں، اچھے گفتگو کرنے والے بن جائیں۔ وین وی اسٹارٹ آور کالج اور یونیورسٹی اسٹڈی، دیکھیں جب ہم کالج میں تعلیم شروع کرتے ہیں یا یونیورسٹی کے اندر، وی شوڈ لرن اٹ ایز اٹ وڈ بی گریٹ ہیلپ ڈیورنگ دا ہول ایکیڈیمک اسٹڈی۔ ہمیں اپنی فیلنگز کا اظہار کرنے کا فن جو ہے یہ سیکھ لینا چاہیے، کیونکہ جب تک ہم آگے اسٹڈی کنٹینیو کریں گے یہ ہمارے کام آتا رہے گا۔ بیکاز the students will have to give many presentations on variety of subjects related to their studies. کیونکہ جو طالب علم ہوتے ہیں انہیں بہت ساری پریزنٹیشن دینا پڑتی ہیں مختلف قسم کے موضوعات پر جو ان کی پڑھائی سے جڑے ہوتے ہیں۔ Surely it would make our presentations very attractive and great meaning. اگر ہمیں اپنے جذبات کا اظہار کرنا آ جائے گا تو یقیناً ہماری پریزنٹیشنز بہت شاندار ہو جائیں گی اور ہمارے